नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फूना बाबू अपना चैनल कवि की वाणी पर आज नया टॉपिक नया कविता के साथ उपस्थित बानी। हम चाहब कि रुआ हमारा कविता के हमारा चैनल के सब्सक्राइब करी और सब कोई दोस्त मित्र में शेयर करी। आज के टॉपिक बा कौना चीज के कोयला से का ना हो सकेला, कौन कोयला से ना होला। भोजपुरी में कविता बा, रुआ लो सुनी गुनी। गदहा कबो घोड़ा ना होई काजू खियावला से। गदहा कबो घोड़ा ना होई काजू खियावला से। बात अगर बिगड़ गईल तो कोई से बात अगर बिगड़ जाला, बात अगर बिगड़ गईल तो बनी नहीं बनावला से। गदहा कबो घोड़ा ना होई काजू खियावला से। काजू खिया कतनो खियाएम किशमिश खियाएम तो गदहा कहियो घोड़ा ना बन सकेला। ओकरा खातिर गुण के जरूरत बा और ओकरा खातिर वही चीज में ओकरा जन्म लेवे के जरूरत बा। गदहा कहियो घोड़ा के श्रेणी में ना आई। केहू लाख रिगिर पर बुझत नइखे तो, केहू लाख रिगिर पर बुझत नइखे तो का फायदा मनावला से। ओकरा के मनावला के काम नइखे। ऐसे कि जब हम समझा रहल बानी, रिगिर कर रहल बानी कि मान जाई समझ जाई, उ मानते नइखे तो ओकरा के मनावला से कोनो फायदा नइखे। केहू लाख रिगिर पर बुझत नइखे तो का फायदा मनावला से। जेकरा दिमाग में गोबर घोराइल बा, जेकरा दिमाग में गोबर घोराइल बा उ ना सुनी निमन सुनावला से। जेकरा दिमाग में गोबर घोरा जाई ओकरा के निमन बात सुनाएम तो सुनी, कहियो ना सुनी। चिड़ई खेत अगर चरिए गईल तो, चिड़ई खेत अगर चरिए गईल तो का फायदा बा भगावला से। समय पर टाइम पर हुआ जब गईनी ना, वो चीज के समझनी ना, चिड़ई खेत खाइए गईल तो अब जाके भगा के रुआ का कले। गदहा कबो घोड़ा ना होई काजू खियावला से। चलहाक नु दुगो बुद्धि सिखाई, चलहाक नु दुगो बुद्धि सिखाई। कौन काम बा बुर्बक से बतियावला के। चलहाक लगे जाएम तो दुगो बुद्धि सिखा सकेला, बुर्बक लगे जाएम तो उ का सिखाई, ओकरा से बतिया कर हुए का हासिल हो। चलहाक नु दुगो बुद्धि सिखाई। कौन काम बा बुर्बक से बतियावला के। गदहा कबो घोड़ा ना होई काजू खियावला से। विनाश काले विपरीत बुद्धि, विनाश काले विपरीत बुद्धि उ कबो समझी ना समझावला से। जकर विनाश आ जाई ओकर बुद्धि उल्टा चले लगेला। ओकरा के कोनो बात कहेम ओकरा खराब लगे, उ समझ नहीं के सकल। विनाश काले विपरीत बुद्धि उ कबो समझी ना समझावला से। लात के भूत बात से ना माने। लात के भूत लात जूता मारला पर ही भागेला। लात के भूत लात जूता मारला पर ही भागेला। उ हरकी ना हरकावला से। ओकरा के हरका दे जाई, बाबू दादा कहाई उमानी। लात के भूत जौन होला एमे तरह के बात समाज के बारे में बात बा, हर चीज के बात बा। बहुत सारा समझेला खातिर बहुत सारा बात एमे देहल बा। एक कविता के माध्यम से बहुत सारा चीज हम बतावे के समझावे के कोशिश कर रहल बानी। समाज में जौन आदमी देखेला समझेला ओकरा के कुछ कविता कहानी जौन भी होला ओमे लिख के आदमी दर्शावे के कोशिश करेला। आगे रुआ सब कितना समझतानी राउर मर्जी बा। अगला वीडियो तक हम विदा चाहब। जय हिंद, जय भारत।